गाड़ी वाड़ी पार्क कर चुके हन एदे मेर। अउ ये ह गोठियात हे फोन में, एकर पार्सल आहे घर में, अउ हमन एती आ गे हन। हमारी वो नारियल वगैरह खरीद डले हे, देखो दाऊ पकड़े हे नारियल ला। अब जाबो माता के दर्शन करे बर। एदे मेर आके ब्रिज के नीचे में कन सुरतात हन, अउ एदे मेर भैया ला चाउमीन के ऑर्डर दे दे हन, काबर कि भूख भी लग गे ना संगवारी जोर से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से एक ठोक नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन ह नवरात्रि से पहली एक बार जाथन बंजारी माता के दर्शन करे बर, अउ दर्शन भी करबो, रील्स वगैरह बनाबो, अउ थोड़ा काम भी हे हमन ला, ओकर वजह से जात हन। अउ कोन कोन जात हन? मैं जात हूँ, मोर हस्बैंड जात हे, अउ मोर भाई बहिनी मन जात हे। तो बने रहो वीडियो में, दर्शन आप मन ला भी कराबो नवरात्रि से पहली, ओकर बाद नवरात्रि में भी जाबो संगवारी हो माता रानी के दर्शन करे बर। आज हमन हा घूमे के नाम से अउ एक ठो काम हे, ओकर वजह से जात हन। बने रहो वीडियो में। संगवारी हो, हमन ह फाइनली निकल चुके हन जाए बर। हमर स्कार्फ वगैरह बंधा गे हे। अउ ओती बर देख सकथो, सुस्त आप मन ला 1-1.5 घंटा इंतजार कराए के बाद मिले संगवारी हो। चला बताओ, अब काफी इंतजार कराइसे दूसरा मन, तेकर बाद अभी आवत हे। तो हमन जात हन बंजारी, अउ दिखाबो कहाँ कहाँ बहुत जगह के माता रानी के पंडाल बने के तैयारी हो गए, मतलब तैयार हो चुके हैं बहुत जगह का, अब बहुत जगह का बनत हे ना। तो बने रहो, कहाँ कहाँ है तेला दिखाबो पंडाल मन भी। अउ बंजारी मंदिर पहली से बदलाव होए कि वैसेच हे, ओला भी दिखाबो। संगवारी हो, फाइनली हमन माता के मंदिर पहुंच गेन। संगवारी हो, हमन पहुंच गए हन बंजारी माता के मंदिर। देख सकते हो, गाड़ी वाड़ी पार्क कर चुके हन एदे मेर। अउ ये ह गोठियात हे फोन में, एकर पार्सल आहे घर में, अउ हमन एती आ गए हन। तो संगवारी हो, चलो चलथन अंदर, अउ आप मन ला भी दर्शन करवाथन। ज्यादा माहौल नहीं है अभी, नवरात्रि में अच्छा खासा भीड़ रथे। तो संगवारी हो, मैं बतात रहे हूँ ना आप मन ला कि एक ठो काम है बंजारी में करके, तो हमन मंदिर पहुँच गए हैं। अब ओकर बाद देखो, अब यहाँ दे शूटिंग भी चलत हे, यहाँ देख सकता आप मन ह। अउ पानी भी चालू होथे। एती हमन ह तो दे कहाँ जात हे, आओ का? जूता नहीं निकाले जा, जूता निकाल के जाबे। तो संगवारी हो, हमन ला यही काम रहिसे, मतलब बंजारी में हमन ला जोत जलवाना रहिसे, एकर वजह से हमन ह आए रहेन, जो आप मन ला बतात रहेन कि एक काम है करके। तो ये हमर मन के ज्योति कलश के स्लिप कट गे संगवारी हो, 3 साल मतलब पूरा हो जाही, 2 साल पहली हमन जला चुके हन, 1 साल बचे रहिसे, एकर वजह से आए रहेन। संगवारी हो, नारियल वगैरह खरीद डले हे, देखो दाऊ पकड़े हे नारियल ला। अब जाबो माता के दर्शन करे बर, नारियल चढ़ाए बर, माता ल मनाए बर। अब हमर भाई बहिनी मन ह तो चालू हो गए ओकर मन के वीडियो वगैरह बने के, रील्स शूट होवत हे। ये तरफ बनत हे यार वीडियो वगैरह। हाँ, एती बर एल्बम शूट होवत हे भाई। कहाँ गे? आओ, हम काय हम भी बन हवे। कहाँ गे ओहे वाला मन ह? ये तैयार हो काय रिस एकदम तिके मन ह। ओती बर है ना अंदर में। उ डहार मंदिर में भी जोरों शोरों से तैयारी चलत संगवारी हो। अउ ए डहार एक ठो एल्बम शूट होए बर आए हो, कहाँ चल दिस तैयार होए, ये मन तो दिखत नहीं है। बाबा, वीडियो में दिखा ना। ये बाबा, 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 बाबा। खतरनाक। डर लगथे भाई। जीभ ला कैसे निकालत हे? त चलो संगवारी हो, आप मन ला माता बंजारी के दर्शन करवाथन। आप मन देखते रहो वीडियो में, आप मन ला बहुत अच्छा से दर्शन करवाबो। ओए, तुम्हार बनेच नहीं अभी तक वीडियो? 3 नंबर आत ना मस्त। अबे रे दीदी भैया मन तको मिल गे संगवारी हो मन ला। तो संगवारी हो, मंदिर में गाना चलत रहिस, एकर वजह से मोला कुछ कुछ वीडियो ला स्पीड करे लगिस हे अउ कुछ कुछ ला म्यूट करे लगिस, देख सकथो। ओकर बाद हमन बाहर निकलेन दर्शन करके, तो कुछ हमर फैन मन मिल गे रहिसे, जो कि हमर मन के साथ फोटो वीडियो वगैरह खिंचाइसे। कोई कोई फोटो खिंचवाइसे, कोई कोई रील भी बनाए हे संगवारी हो। अउ आप मन देखू, जब ओमन स्टोरी या का बोलथे, स्टोरी या पोस्ट करही, तो हमन ओला मेंशन बैक देबो, तब आप मन देख सकथो। तो ओकर बाद फिर हमन मंदिर के चारों तरफ पूरा घूमे हन संगवारी हो, घूम डरे रहेन, वीडियो बनाए बर भुला गे रहेन संगवारी हो। ओकर बाद ना फिर मैं ह सरस्वती ला भेजे हूँ कि जा सरस्वती, ते एक बार घूम के पूरा चारों तरफ घुमा के आबे करके। तब वहू ह बाहर बाहर पूरा घुमाइसे। अउ ओदे ऊपर में अउ बजरंग बली हे, ओदे ऊपर में देख सकथो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हूँ। तो ए तरफ सब तरफ हमन घूम चुके हन, ये दोबारा आके फिर एला वीडियो बनाए हे। संगवारी हो, त अभी हमन हन बनपुरी के कौन सा होटल में, the royal palace के सामने में। और यहाँ पे मीटअप होथे, आप मन जानत हो रायपुर में, तो अच्छा खासा माहौल है, देख सकते हो। यहाँ पे बाहर में स्टेज वगैरह लगाए हैं और अंदर में भी है कार्यक्रम वगैरह। तो सोचत हन हमन ह जान कि नहीं जान, बाकी त कैसे करबो, जाबो अंदर कि चलबो घर? देखते हैं ना। हमन बंजारी कोत ले आए हन संगवारी हो, त रास्ता में देखो मस्त कार्यक्रम होवत हे। सोचत तो हन जावन करके, लेकिन अब यही मन बताही जाही कि नहीं। जाबो, जाबो, चली तो अंदर। तो चलो अंदर चलथन, आप मन दिखाथन का है माहौल। ये मन जाबो बोलत हे, ठीक है। और यहाँ पे कुछ कुछ होवत हे। चलो, चलो अंदर देखथन का होत हे। तो संगवारी हो, अंदर के आप मन ला मैं दिखाता हूँ माहौल का हे। तो ये है माहौल संगवारी हो अंदर के, और यहाँ पे सब बैठे हुए हैं। वो तरफ शायद प्रोडक्शन हाउस वाले मन पूरा बैठे हे सोफा तरफ, और ये तरफ सब इन्फ्लुएंसर और सब आए हे, ते मन हा खड़े हे, घूमत हे। तो संगवारी हो, ओकर बाद हमन ला मिल गए हमर फैन मन, जो कि हमर मन साथ फोटो वगैरह खिंचवाइसे, और कोई कोई यहाँ भी कोई कोई रील बनाइसे। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो और देखते रहो। कैसे लगिस वीडियो, तहू ल बताओ भाई कमेंट करके पूरा देखे के बाद। संगवारी हो, ये नोनी मन बहुत अच्छा गाना गाइसे और अपन प्रस्तुति दिसे और डांस भी करिसे। ओकर बाद एमन आ गए अब हमर मन साथ फोटो खिंचवाए बर, देख सकथो। तो संगवारी हो, हमन निकल गए मीटअप से। अब एदे मेर आके ब्रिज के नीचे में कन सुरतात हन। अब एदे मेर भैया ला चाउमीन के ऑर्डर दे दे हन, काबर कि भूख भी लग गई ना संगवारी जोर से। ये भी देखना चाहिए, तो जोर से भूख लग गई। अब ये टूरा नहीं खाऊं कहात, आज उपास है, तो एला इति बैठा दे हन अलग से, नहीं तो लालच आही कहिके। अब ये देखो संगवारी, यहाँ मीटअप में गे रहे, यहाँ छत में चघड़ी टूरी भात खाऊं कहिके, नहीं मिली तान उतर गए। त संगवारी हो, त संगवारी हो, देखो ये का खात हे। चल दबा वो तरफ से, पेल के ऐसे दबा, ऐसे पेल के दबा। अबे उड़ा ले, दबा ना रे। हाँ, अब उठा। आप कैसे दिखत एकर स्वाद बताओ, कैसे लगत? स्वाद अच्छा है, लेकिन